जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे आज के मोर नवा वीडियो में। तो संगवारी हो, हमन अभी आ चुके हन कवर्धा पीजी कॉलेज मैदान, जहां होवत हे क्षेत्रीय सरस मेला के आयोजन। 10 दिवसीय क्षेत्रीय सरस मेला के आयोजन करे गे हे संगवारी हो। तो यहाँ देख सकते हो, कुछ इस प्रकार तैयारी हे, तैयारी हो चुके हे संगवारी हो, कुछ कुछ बचे हुए हे और सब अपन अपन अलग अलग विभाग के बने हुए संगवारी हो, जहाँ दूर दूर से आए हुए हे। आप मन दिखा देथन संगवारी हो, ये हरे लइकन के खेले के, देख थोड़ा नजदीक जाके दिखा देथन संगवारी हो, पूरा वीडियो आप मन ला देख सकते हो कुछ इस प्रकार। और देख सकते हो कतका सुंदर मस्त बने हुए, बीच में हनुमान भगवान के हवे, वो भी अच्छा लगत हे, देख सकते हो। ये देखो संगवारी, बहुत अच्छा है। लइकन के जन बाइक घूमे वाले, गोल गोल घूमे वाले, छोटे लइकन ला कार में चला सकते हो, ऐसे वाले हरे वो। देख सकते हो बहुत ही अच्छा है। और ये तरफ देख सकते हो पूरा रेलगाड़ी वाले है, पूरा बड़े बड़े ढेलवा टाइप है संगवारी हो। एमा शायद टिकट वाले हरे संगवारी हो, देख सकते हो। ये तरफ बहुत ही अच्छा नज़ारा है। काफी पूरा मैदान में पूरा चारों मुड़ा बगरे हुए है, मेला का आयोजन हुए है वो। देख सकते हो ये तरफ भी छोटे छोटे बच्चन बर बहुत ही आकर्षक खेल खेले बर बहुत ही ज्यादा मनोरंजन के चीज है संगवारी हो, देख सकते हो। और ये तरफ पूरा आप मन ला घुमा के दिखा देता हूँ। और वो देख सकते हो सामने में सुपर ड्रैगन ट्रेन भी हवे, ओमा भी आप मन सैर कर सकते हो, अपन लइका ला घुमा सकते हो। और ये देख सकते हो बतख, ये भी लइकन देखत हे चढ़बो कहिके, लेकिन बेचारा मन का करे, अभी चालू नहीं होए, तो मोर ख्याल से संगवारी हो रात कन ही चालू होही मेला मोला लगथे। मतलब दिन में भी चालू रहिथे, अपन आके शॉपिंग कर सकथे, सामान खरीद सकथे। और ये हरे स्विमिंग पूल छोटे वाले लइकन बर, देख सकते हो बहुत ही अच्छा बनाए हुए हे स्विमिंग पूल ला, काफी अच्छा दिखत हवे, चारों मुड़ा पानी है पूरा, देख सकते हो। बहुत ही अच्छा है। अब ये तरफ ले जाथन आप मन ला क्षेत्रीय सरस मेला, क्राफ्ट मार्केट लगे हुए है अंदर में, देख सकते हो। अंदर में आप मन ले जाथन, का का है ओला पूरा दिखाबो। देख सकते हो बहुत सारा कपड़ा ही कपड़ा दिखत हे संगवारी हो। आप मन जल्दी से जल्दी आ जाओ शॉपिंग करे ला, मस्त दिखत हे, कपड़ा लगे हुए हे भैया, बाहर बाहर से आए हुए, पूरा कंपनी ल उठा के लाले अइसे लगत हे संगवारी हो। देख सकते हो कपड़ा, चड्डा, लोअर, टी शर्ट हर सब कुछ है। और ये तरफ है देख सकते हो चूड़ी, चूड़ी कांच के चूड़ी है संगवारी, देख सकते हो काफी सुंदर लगत है चूड़ी ला, सोचेंव आप मन ला दिखा दंव करके, देख सकते हो बहुत ही सुंदर है चूड़ी है। और ये तरफ देख सकते हो पूरा कान के पूरा बाली वगैरह है संगवारी हो, देख सकते हो बहुत ही अच्छा है, काफी कुछ अच्छा हवे संगवारी हो। पहली बार सरस मेला, क्षेत्रीय सरस मेला के आयोजन है। और ये तरफ देख सकते हो जो लकड़ी के बने हुए हैं, ये तरफ अचार वचार है संगवारी हो, अचार भी है, अचार के भी ले सकते हो, यहाँ से अचार खरीद के ले जा सकते हो, आम, नींबू जो भी है। और ये तरफ पूरा देख सकते हो मोबाइल के पूरा कवर ही कवर, पूरा लगथे पूरा कंपनी उठा के लाले कवर, हर कंपनी, हर मोबाइल के कंपनी कवर मिलही ये पास। तो तुरंत आओ और सस्ता भी है संगवारी हो, तुरंत आओ भैया के पास लेके ले लाओ। बहुत ही अच्छा कवर भी है भैया, दिखाथे, भैया लेवत हे शायद, ते मन दिखाथे। और ये तरफ देख सकते हो प्लास्टिक के पूरा, जेन भी छोटे छोटे प्लास्टिक के डब्बा वगैरह, शोपीस, आर्टिफिशियल सामान है संगवारी हो, देख सकते हो। ये तरफ फिर कपड़ा है लेडीज मन के, मैं दिखाता हूँ, ये तरफ वो ले जाता हूँ सामने में। तो ये तरफ देखो पूरा खिलौना है, चश्मा भी है, चश्मा है, घड़ी है, पूरा लइकन के खेले के सामान है, छोटे छोटे लइकन के। भाईयन खरीदे ला आए का, पूछत हे भैया ला, देख बीके टेले बीके हेल्थ केयर एंड देख सकते हो ए तरफ आयुर्वेदिक दवाई भी है संगवारी हो, आयुर्वेदिक भी दवाई खरीद सकते हो यहाँ आके। और ये तरफ देख सकते हो पूरा पापड़ है, पापड़ घर में ले जाके बना सकते हो। ये देख लो, बना के तुरंत दिखाए बर भी रखे हुए पापड़ बना के फोड़े बर। और ये देख सकते हो कपड़ा कुछ इस प्रकार के ये तरफ अउ है, हैंडलूम हरियाणा कपड़ा है संगवारी, पूरा हरियाणा से भी है, मतलब छत्तीसगढ़ से बाहर भी, बाहर प्रदेश से भी आए हुए हैं। ये तरफ देख सकते हो पूरा शर्ट है, बहुत ही अच्छा है संगवारी, आप मन आओ एक बार जरूर घुमाओ। और ये रंग रंग के चश्मा है, आनी बानी के चश्मा है, देख सकते हो संगवारी हो, आओ लो खरीदो संगवारी हो, बहुत ही अच्छा। देख सकते हो लइकन बर भी पूरा सामान के रखे हुए है। ये तरफ भैया भी पूरा बैग वगैरह पूरा जमात हवे बेचे बर। ये तरफ पूरा परफ्यूम वगैरह है, अपन परफ्यूम भी ले सकते हो। ये तरफ लइकन के बाल बटन है, देख सकते हो। लगाए बर पूरा कान के बाली वगैरह सब हे संगवारी। देख, बहुत ही सुंदर पूरा भैया न अपन हिसाब से लगाए हुए। आप मन ला सस्ता आकर्षक दाम में मिल जाही संगवारी हो, तो आओ आप मन ह। और ये तरफ देख सकते हो जींस दुकान है संगवारी हो, देख सकते हो एक पीस 350 रुपया और तीन पीस 1000 रुपये में है संगवारी हो, फिक्स कहाथे। देख सकते हो 6 मार्च तक लगे हुए संगवारी हो, मतलब 26 फरवरी से चालू हो गए है। रात को 27 तारीख के देख सकते हो एक पीस 450 रुपये में जींस और तीन पीस 1200 में जींस ले जा सकते हो बोलथे भैया न। बहुत ही ऑफर है संगवारी हो, आओ आप मन लेवाओ। कहीं भी नहीं मिला 350 रुपये में जींस, तो आप मन आओ यहाँ ले जाओ, मस्त भैया मन ऑफर दे है। और ये तरफ देख सकते हो मंच, जहाँ मुख्य अतिथि के आगमन होही, वो तरफ के मंच है। तो आप मन ला ये तरफ के आगू सामने अउ नजारा दिखाहूँ संगवारी हो। और वो तरफ भी अपन अपन विभाग के अपन अपन हिसाब से पूरा लगे हुए है दुकान। तो और देख सकते हो संगवारी हो, अरे अभीचे ना हमारे कलेक्टर महोदय जी के भी आगमन होइस हे, देख सकते हो कैसे कुछ इस प्रकार आइस हे। तो आप मन ला दिखाता हूँ मंच ला कैसे है ओला, तब तक के लिए बने रहो वीडियो में। देख सकते हो संगवारी हो, ये पास पूरा चेयर वेयर लगे हुए है मुख्य अतिथियन बर, वो में जेन है आही सरस क्षेत्रीय विधायक जी के, तो वहाँ पूरा उद्बोधन दिही। देख सकते हो, अभी देख सकते हो कलेक्टर महोदय जी आ गए यहाँ के देखभाल के व्यवस्था देखे ला, का कुछ प्रकार के व्यवस्था है। तो देख सकते हो ये हरे हमारे कलेक्टर, जोन अभी अंदर जात हे, ये देख सकते हो ऊपर कुछ कुछ गार्ड भी है। ये कलेक्टर सर जी जात हे कबीरधाम जिला के। बहुत ही सुंदर है संगवारी हो, आप मन भी आओ, यहाँ के आनंद लो। बहुत ही मस्त है, 10 दिवसीय मेला आयोजन करे गए है, क्षेत्रीय सरस मेला का आयोजन करे गए है। अभी तैयारी तो पूर्ण नहीं हुए, लेकिन होने वाला है संगवारी, तो सब तैयारी में एकजुट जुटे हुए सब जगह। तो देख सकते हो कुछ इस प्रकार के है, पीजी कॉलेज ग्राउंड में है संगवारी हो यहाँ मेला, देख सकते हो। ये तरफ के आप मन ला स्टॉल ला दिखाबो संगवारी हो, का का पूरा है। देख सकते हो बहुत से अपन अपन विभाग में बंट चुके हैं, बहुत सारा बने हुए हैं। कुछ इस प्रकार से मंच है संगवारी, ये हरे मंच, देख सकते हो, आप मन ला जूम करके दिखा देता हूँ मंच ला। ये धूप बहुत ज्यादा है संगवारी हो, ओकर वजह से ठीक से दिखत नहीं होही। ये हरे मंच। तो प्राइस 25,000 प्राइस लिखा है संगवारी हो। पूरा बांस के बने हुए है, बांस के लकड़ी के। संगवारी हो, आज के यहाँ के सरस मेला के वीडियो आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। अगर मोर यूट्यूब चैनल सीजी कला संस्कृति ला सब्सक्राइब नहीं करो तो बेल आइकन बटन दबा लो, सब्सक्राइब करो संगवारी हो। देख सकते हो हमार कवर्धा क्षेत्रीय सरस मेला आयोजन हो जाए संगवारी हो। तो देख सकते हो बहुत ही कुछ प्रकार आप मन के छोटे से वीडियो आप मन के बीच में लाए के कोशिश करेंव संगवारी हो। तो वीडियो कैसे लगिस ओला कमेंट में जरूर बताओ। तब तक के मिलथन कोनो दूसरे वीडियो में। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।